हेमंत सोरेन से ग्रामीण विकास मंत्री आलमगीर। न्यूज़ 18 दे खास शो डोगरी ग्राउंड रिपोर्ट च तुंदे सब्भै दा स्वागत ऐ। अ'ऊं राजन वैद आं। अज्ज में तुसां लेई आए दा, अज्ज नगरोटा नेशनल हाईवे दे पासै लेई आए दा ते एह्दे कंढे केईं दुकानां तुस दिक्खियां होङन, कदें कुछ ढाबे बी ने ते खाने पीने दी दुकानां ने। लेकिन जि'यां कि बिजली दे कट जम्मू च होआ करदे न, इंदा गलाना ऐ कि उंदे कन्नै इ'नें गी काफी दिक्कतां आवा दियां ऐ। ते एह् हून न्यूज़ 18 दे माध्यम कन्नै एह् गलाना चांह्दे न सरकार गी कि इंदी बी सुध लैती जाए कि किन्ने घैंटे दा कट इत्थै दिक्खने नू मिलदा ऐ। महाराज, इत्थै रोज डेली कट होए करदे न, मतलब ऐसा कोई टाइम ही नहीं जिसलै मिंट मिंट दे बाद बिजली जांदी। रातीं बी असी बड़े परेशान होंदे ते दुकानदार बी बड़े परेशान न। इसलै यात्रा दा टाइम ऐ, आन जान चले, मगर फिर बी केईं दुकानां लोक बंद करियै नस्सी गे। तुसी देख सकदे ओ, बिल्कुल लाइट आंदी नहीं ऐ इत्थै साढ़ी। रोज कट ऐ, दिनें बी कट, रातीं बी कट, बहुत ज्यादा कट मारे करदे बिजली दे। किन्नियां दिक्कतां आवा दियां तुहां गै कम्म काज च? बड़ी सर, बहुत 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 दिक्कत आ दी। लाइट दी बजह कन्नै साढ़ा पूरा दिक्कत आवा दी कि जिसलै लोक आंदे ते तुंदे कोल ते लाइट नहीं होंदी, गर्मी बड़ी ऐ ते उमस बड़ी ऐ। लोक नहीं खड़ोंदे इत्थै, खड़ोंदे नहीं इत्थै। दुकान पर 10 मिनट नहीं खड़ोई सकदे, लोक इत्थों निकली जांदे। सर, लाइट दी बहुत ही प्रॉब्लम ऐ इत्थै। हून जि'यां अस दिक्खेआ, एह्दे कन्नै गै रिहायशी इलाके बी हैन ते उत्थै बच्चें दे पेपर बी हून आने आह्ले न ते हून स्कूल बी खु'ल्ली चुके न ते बच्चें गी बी दिक्कतां आंदियां तुं'दे घर? सर, बहुत दिक्कतां, बच्चें नूं दिक्कतां ऐ, सानूं बी आपें बी। बिजली है ही नहीं ऐ बिल्कुल, कारोबार बिल्कुल ठप्प ऐ इत्थै, कोई ग्राहक दुकान पर आंदा ही नहीं ऐ बिजली दी बजह कन्नै। ते तुं'दे तरफा अपने जेह्ड़ा रिप्रेजेंटेटिव ऐ इत्थै जां पंच सरपंच, उ'नें गी गलाया गेआ इस बास्तै? उ'नें गी आखेआ, ओह् आखदे अस किश नहीं करी सकदे, पिच्छों गै बिजली कट होआ दी, अस किश नहीं करी सकदे। पिछला डिपार्टमेंट ऐ जेह्ड़ा, उ'ऐ करे करदा, बिजली बंद, घड़ी घड़ी कट जेह्ड़े रखोए दे। सरपंच होर आखा दे तुहां कि बिजली पिच्छें गै बंद होआ दी, लेकिन उ'नें ने एह् नहीं गलाया कि हून स्मार्ट मीटर लग्गा दे ते हून बिजली 24 घैंटे देने दा वादा होआ करदा। नहीं सर, ओह् नहीं आए करदी साढ़े बिजली। बहुत ही घट्ट बिजली आए नहीं करदी बिल्कुल ही। मीटर ला के बी ओही स्हाब ऐ ते पैह्ले बी ओही स्हाब ऐ साढ़ा। मी इक गल्ल दस्सो, किन्नियां गै दुकानां होनियां ऐ? जि'यां अस आ दे हे नेशनल हाईवे दे कंढे कंढे, अस दिक्खेआ काफी दुकानां ने, एह् सब दा इक्कै हाल ऐ? इक्कै, इक्कै सर, इक्कै हाल ऐ, इक्कै हाल ऐ। इत्थै पूरी मार्केट बी पावर है ही नहीं ऐ, ना म्हल्ले पावर ऐ, ना मार्केट च पावर ऐ। अच्छा। ते मार्केट वालें गी एह् दिक्कत हुनै आवा दी ऐ, साल भर होंदी? नहीं, नहीं सर, हून एह् साल भर बी होंदी, मगर इस बारी कोई ज्यादा, जदूं दे स्मार्ट मीटर लग्गे दे, एह्दे कोलू ज्यादा मीटर दिक्कत आवा दी कुछ? जी, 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 दिक्कत आ रही है, बहुत दिक्कत आ रही है। यही 10 मिनट के लिए या 15 मिनट के लिए लाइट दे रहे हैं, उसके बाद कट मारते हैं। कहते हैं जी, आज ये फॉल्ट है, वो फॉल्ट है। कहते हैं, जब मीटर लगाने थे, मीटर लगाए इन्होंने, कहते हैं, "हुन 24 घंटे बिजली मिलेगी", वो मिली नहीं। वो उससे ते तुस मी इक चीज दस्सो, हून तुस बी लोकल, हून कम्म काज तुं'दा इत्थै चलदा ऐ, ते जिसलै हून बरसातां होआ करदियां ते कन्नै बिजली उसलै चाहिदी होंदी, रातीं बी इ'यो म्हौल रौंह्दा जां? इ'यो, इ'यो, इ'यो। रातीं बी असी रोड पर बेही जंदे, फिर आके इन्नी गर्मी घर लगदी, फिर घर छड्डियै अस रोड पर आइयै बेही जंदे। हून बरसाती मौसम ऐ, उमस बहुत ज्यादा ऐ ते बच्चे ते बजुर्ग बी होंदे, बमार बच्चे, बमार लोक बी होंदे। सर, बहुत, बहुत दिक्कत ऐ एह् पावर दी, बड़ी समस्या ऐ पावर दी। जि'यां कि तुस दिक्खी सकदे ओ कि एह् दुकानदार ने, इं'दी रोजी रोटी इत्थै कि जेह्ड़े शरधालु जिसलै आंदे ने इत्थै वैष्णो देवी जाने आस्तै जां बाबा अमरनाथ आस्तै जिसलै शरधालु इत्थै पुजदे ने ते उ'नें गी रस्ते च एह् दुकानां मिलदियां ने, इत्थै बैठियै ओह् अपना जो बी ऐ खाना पीना जां जो ठंडा पानी जो बी उ'नें गी चाहिदा होंदा ओह् इत्थूं लेई सकदे ने। लेकिन इं'दा गलाना ऐ कि जिसलै कोई ग्राहक आंदा ऐ ते ओही बी ठंडा जो है असी पानी नहीं देई पांदे आं, जां साढ़े जे फ्रिज ने लग्गे दे ने ठंडे पानी आस्तै, ओह् कम्म नहीं करा दे, क्योंकि बिजली दा जेह्ड़ा सप्लाई ऐ, एह् बड़ी इफैक्ट होआ दी इस इलाके बिच। ते जेह्ड़ी दुकानां ने, और ऐसा नहीं ऐ कि इक दुकान दा एह् हाल ऐ, ते कन्नै जिन्नियां बी दुकानां ने उं'दा सब्भै दा इक्कै हाल ऐ कि इं'दा गलाना ऐ कि सरकार दा पासेआ जल्द जल्द ध्यान दित्ता जा, क्योंकि एह् बी टूरिज्म दा इक कंपोनेंट ने कि क्योंकि टूरिज्म नूं अग्गें लेआने आस्तै ओह् एह् लोक बी जो है, ओह् बी कम्म करा दे ने। ते इं'दे कन्नै आके किन्नी गै दिक्कत आवा दी तुसें गी लाइट ना होने वजह? सर, 2 घैंटे दी ऐ, 2-2 घैंटे दी, 2-2 घैंटे दी लाइट ऐ इद्धर तक। होर लाइट घट्ट होंदे पे रोज ही। कम्म बी घट्ट होंदा फिर? कम्म बी घट्ट ही होना, फ्रिज बंद होई गेदे, फिर लाइट निं होंदी ते फिर माल घट्ट बिकदा म्हल्ले दे। फिर किन्ने घैंटे दा कट होंदा? सर, 2-2 घैंटे दा होंदा, किसे ने रातीं चली जांदी, पूरी रात चली जांदी, 4 बजे, 5 बजे आंदी। तुस दिक्खा करदे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी कार्यक्रम। और अज्ज डोगरी ग्राउंड रिपोर्ट दे बिच अज्ज अस तुसें लेई आए आं विजयपुर एमरजेंसी हॉस्पिटल दे बिच। अगर गल्ल करचै इस हॉस्पिटल दी ते जम्मू पठानकोट जंदे आह्ली सड़का दे बिल्कुल कंढे हॉस्पिटल। और केईं लोक इस हॉस्पिटल पर डिपेंड ऐ। और आने जाने आह्ले गल्ल करचै अगर जम्मू पठानकोट नेशनल हाईवे दे जेह्ड़े उप्पर लोक सफर करदे न, केईं एक्सीडेंट दिक्खने गी लभदे न ते उ'नें लोकें गी बी इत्थै आह्नेआ जंदा और इत्थूं जेह्ड़ा ऐ रेफर कीता जंदा। और इस एमरजेंसी हॉस्पिटल दे उप्पर केईं इलाके जेह्ड़े ओह् डिपेंड न। और मरीजें दी जेह्ड़ी दुख तकलीफ ऐ उसी दिखदे होई डीडीसी विजयपुर जेह्ड़े न, विजयपुर बी they DDC Shilpa Dubey होरें, जि'नेंगी विकास नारी बी आखेआ जंदा, उ'नें इक अच्छा कदम जेह्ड़ा ओह् चुक्केआ और बेहतर कदम जेह्ड़ा ऐ मरीजें दे दिखदे होई उ'नें चुक्केआ। और इस हॉस्पिटल दे बिच अपने फंड्स दे बिच्चा जेह्ड़े न कुछ एसी जेह्ड़े न ओह् डोनेट कीते न इस हॉस्पिटल गी। और दिक्खने गी एह् लब्भा करदा कि पिछले दिनें काफी लोकें गी परेशानी आवा करदी ही और लोकें एह् डिमांड जेह्ड़ी उं'दे तक पहुंचाई और उ'नें अपने फंड्स दे बिच्चा एसी इ'नें हॉस्पिटल गी जेह्ड़े न डोनेट कीते न। और साढ़े कन्नै डीडीसी शिल्पा दुबे, विजयपुर कॉन्स्टिट्यूंसी डीडीसी विजयपुर बी they बने दे न शिल्पा दुबे होर, उं'दे कन्नै गै अस गल्ल करने आं कि केह्ड़े फंड दे तैह्त उ'नें एसी जेह्ड़े डोनेट कीते और किन्नी पब्लिक दी बक्खी दा उं'दे कोल जेह्ड़ी डिमांड जेह्ड़ी आवा करदी ही। मैडम जी, थुआढ़ा स्वागत ऐ साढ़े चैनल दे बिच। और किस फंड दे तैह्त और किन्नी डिमांड लोकें दी आवा करदी ही थुआढ़े कोल कि इत्थै लोकें गी परेशानी आवा करदी ही? सारें कोला पैह्लें ते नमस्कार, में बहुत बहुत धन्यवाद करनी आं इद्धर दे चेयरमैन साहब दा, जेह्ड़े उं'दी हैल्थ ठीक नेईं होने दे बावजूद बी मेरे इक कॉल उप्पर ओह् आए न अज्ज। बहुत बहुत धन्यवाद। ओह्दे बाद में धन्यवाद करनी आं इद्धर दे जेह्ड़े इंचार्ज न डाक्टर क्यूम जी, और इद्धर दे लोकें दा। शायद मेरा जेह्ड़ा ध्यान हा ओह् नेईं गेआ इद्धर। जिसलै लोकें दी डिमांड सुनी और क्यूम साहब ने मिगी आखेआ कि इद्धर एसी दी बहुत सख्त जरूरत ऐ। तुस जानदे ओ कि पेशेंट अग्गें गै दुखी होंदा ऐ, जिसलै ओह् आंदा उसी गर्मी बी लगदी ऐ, गर्मी कन्नै ओह् काह्ल पेई जंदा ऐ। ते इसी दिखदे होई में अपनी कैपेक्स बजट दा तिन्न एसी विद स्टेबलाइजर में इद्धर डोनेट कीते न अपने कैपेक्स बजट दा। और में उम्मीद करनी आं और में एह् थुआढ़ी तरफा में एह् मैसेज देना चांह्दी आं कि कुसै बी तरह दी मेरे लायक अगर कोई सेवा होग ते में जरूर इद्धर में हाजिर आं। किन्नी लोकें दी डिमांड थुआढ़े कोल आई कि इत्थै बड़ी जरूरत ऐ, क्योंकि थुआढ़ी कॉन्स्टिट्यूंसी लोक मैक्सिमम अगर गल्ल करचै ते इस्सै हॉस्पिटल उप्पर डिपेंड न? बहुत लोकें दी आई, बहुत लोकें दी आई। शायद एह् गिनने च में इसी ओह् ठीक निं समझङ कि इक जां दो, बड़े लोकें दी। इनफैक्ट में थुहानूं आखनी आं कि मेरे खुद दे हस्बैंड बमार होए ते मिगी इद्धर आना पेआ। फिर मिगी रियलाइज होएआ कि नेईं, इद्धर गर्मी बहुत ज़्यादा ऐ। कैंह्दे न अपने ते पोए ते फिर पता लगदा ऐ, पीड़ अपने पे पोए ते पता लगदा ऐ। इसलिए में जिसलै इद्धर आई ते मिगी लग्गेआ कि नेईं, एह् जायज़ डिमांड ऐ, एह् पूरी होनी चाहिदी ऐ। अज्ज में अस्पताल आं, अगर मिगी गर्मी लग सकदी ऐ ते बहुत दे लोक न, बच्चे बी आंदे न, बजुर्ग बी आंदे न, जेह्ड़ी गर्मी कन्नै जूझदे न। हून ऐसा नेईं होग। इद्धर ठंडी हवा बी ऐ और डाक्टर बी बहुत अच्छे न, इद्धर कम्म बी बड़ा अच्छा होंदा ऐ। पिछले दिनें अगर गल्ल करचै ते थुआढ़े कोल इक डिमांड पुज्जी कि इस हॉस्पिटल दे बिच जेह्ड़े ब्लैक टापिंग दी ओह्दी समस्या जेह्ड़ी दिक्खने गी लब्भा करदी, बड्डे बड्डे खड्डे होई चुके दे, ओह्दे च इनिशिएटिव तुसें लेआ? हां, एह् बी मेरे कोल डिमांड आई दी ही पिछले 1.5 साल पैह्ले। ते जेह्ड़ा पिछले कैपेक्स बजट दा हा, ओह्दे बिच में इक ब्लैक टापिंग रक्खी दी ही ते ओह् पूरी होई चुकी ऐ। हून एसी दी डिमांड आई ते एसी बी I गेदे न। हून में समझनी आं कि हून जेह्ड़ी डिमांड मेरे कोल आवा दी ऐ, मेरे कन्नै तगर पुज्जा दी ऐ, ते पेशेंट शेड नेईं ऐ, जेह्ड़े पेशेंट दे ओह् आंदे न, लोक आंदे न, उं'दे कन्नै अटैंडेंट आंदे न, उं'दा शेड बी बहुत जरूरी ऐ, वेटिंग हाल बी जरूरी ऐ। ते में पूरी कोशिश करगी कि अपने आने वाले बजट च इ'नेंगी शेड देवागी। बिल्कुल, अगर गल्ल करचै कि थुआढ़ी कॉन्स्टिट्यूंसी दे बिच बड़े सारे ग्रांऽ जेह्ड़े न ओह् फाल करदे न, होर केह् केह् नेह् जेह्ड़ा बजट आवा दा, होर केह् केह् कम्म तुसें दिक्खे दे न कि अस एह् कम्म करागे और फलाने ग्रांऽ दी सड़क खराब ऐ, फलाने ग्रांऽ दे बिच पानी दी समस्या ऐ, केह् केह् कम्म तुसें अग्गें रक्खे दे न, अज्जै धोड़ी केह् केह् कम्म कीते न तुसें? हून दिक्खो, जिसलै मेरे बजट आए दा हा 2023-24 दा, पैह्लें ते ओह् कम्म होन लैन देओ, ओह्दे बाद जेह्ड़े 24-25 दा आग ते उसलै दिखगे। जेह्ड़े चला दे न ओह् बजट ते ओह्दे च में रोड रक्खी दियां न, कुछ लाइटां रक्खी दियां न और तलाब बी रक्खे दा, क्योंकि मोदी जी दा आखना ऐ कि जल बचाओ, ते जल तां गै बची सकदा अगर साढ़े तलाब, बावड़ियां सारी सुरक्षित होङन। एह् साढ़े कन्नै डीडीसी विजयपुर बी they Shilpa Dubey होर बने दे। और इ'यां गै असें पिछले दिनें इक रिपोर्ट तुहानू दस्सी ही कि पीएचसी जेह्ड़ी नंदपुर ऐ, ओह्दी बी खस्ता हालत ऐ। ते जरूरत ऐ कि इ'यै लेह्, मतलब, आखने दा मतलब ऐ कि इ'यै लेह् डीडीसी उस इलाके दे बिच बी हैन और बीडीसी बी हैन और पंच सरपंच बी हैन, उ'नें लोकें दा और समाजिक कार्यकर्तें दा अग्गें आइयै फर्ज बनदा ऐ कि इलाके दी डिमांड ऐ जेह्ड़ी ओह् अग्गें। ते साढ़े कन्नै इंचार्ज विजयपुर एमरजेंसी हॉस्पिटल दे मैडिकल ऑफिसर डाक्टर क्यूम हुसैन होर बने न, इं'दे कन्नै गल्ल करने आं अस। सर, अस एह् जानना चाहगे कि किन्नी राहत मिलनी ऐ इं'दे, खास कर एसी दे कन्नै मरीजें गी? दिक्खो, में साढ़े जेह्ड़े डीडीसी न, इ'नेंगी इक बारी जेह्ड़ा ऐ, इत्थै आए हे ते में इ'नेंगी याद दलाया हा कि मैम, एसी दी जरूरत ऐ। बेसिकली साढ़े एसी ऐ, लेकिन केह् होंदा कि बाड़ बड्डी ऐ, फिर ओह् पूरी वार्ड जेह्ड़ी ऐ ठंडी निं होंदी। ते मैम होरें ओह्दा जेह्ड़ा ऐ जल्दी गै इस्सै साल, मतलब इस्सै बारी आखेआ ते उ'नें लेइयै अज्ज एसी साढ़े कोल पुज्जी गे न तिन्नों। ते इंस्टाल बी होना स्टार्ट होई गेआ, तुसें दिक्खेआ अंदर। ते एह्दे कन्नै काफी जेह्ड़ी ऐ ओह् राहत मिलेगी, क्योंकि एमरजेंसी हॉस्पिटल ऐ, जि'यां आखेआ मैडम होरें कि लोक अग्गें जेह्ड़े परेशान आंदे घरों, गर्मी इत्थूं लग्गग, फिर होर जेह्ड़ा बमार ऐ ओह् थोह्ड़ा राहत च रहेगा ते जल्दी उन्नू आराम आएगा। ते होपफुली एह्दे कन्नै बड़ा आराम लग्गेगा। किन्ने ग्रां डिपैंड न खास करी इस हॉस्पिटल दी? इस हॉस्पिटल बिच दिक्खो तुस कि सारा इलाका जेह्ड़ा ओह् उत्तरबैह्नी कोला लेइयै तुस ओह् लाई लैओ ख'ल्लै इद्धर जिन्ना एरिया ऐ, काका धोध लाई लैओ, इद्धर ख'ल्लूं लाई लैओ, बाड़ियां लाई लैओ, बड़ी ब्राह्मणा तगर कुत्थें सारे इलाके इत्थें गै आंदे न। रायस, चानी, बगुना, एह् सारा इत्थें बरहोड़ी तगर इत्थें आंदे न। कुछ डिमांडां होर बी रक्खियां तुसें इं'दे अग्गें? हां, मैडम हुंदे कोल पैह्लें जि'यां तुसें इ'नें सनाया कि ब्लैक टॉपिंग, फिर एह् एसी आह्ला होई गेआ। हून अगली ऐ कि इत्थें इक शैड में चाह्न्नां कि मैडम होर अगर देन, ते क्योंकि साढ़े कोल बिल्डिंग जेह्ड़ी ऐ इन्नी कैपेसिटी निं ऐ कि सारे, क्योंकि रश बड़ा होंदा ऐ ते गर्मी च जां कुतै बारिश च ना पेशेंट जेह्ड़े न ओह् सिज्जी जान, ते इस बास्तै इक शैड दी डिमांड कीती ऐ। ते मैम होरें आखेआ कि होपफुली जल्दी गै एह् बी साढ़ी फुलफिल करन। अस बड़े शुक्रगुजार न इं'दे, साढ़े मतलब शार्ट टर्म उप्पर, शार्ट नोटिस उप्पर गै इ'नें सारा कम्म जेह्ड़ा साढ़ा कराया। बिल्कुल, एह् साढ़े कन्नै बने दे मैडिकल ऑफिसर विजयपुर एमरजेंसी हॉस्पिटल दे, डाक्टर क्यूम हुसैन। और अज्ज विजयपुर इलाके दे लोकें ताईं काफी खुशी दी गल्ल ऐ कि, बड़ी गै खुशी दी गल्ल ऐ कि अज्ज उं'दे इलाके दी डीडीसी जेह्ड़ी विकास नारी, जि'नेंगी इस इलाके दे बिच आखेआ जंदा, कि उ'नें अज्ज विजयपुर एमरजेंसी हॉस्पिटल दे बिच मरीजें दी दिक्कत गी दिखदे होई अपने कैपेक्स बजट दे बिच्चा जेह्ड़े एसी जेह्ड़े न ओह् इस हॉस्पिटल गी डोनेट कीते न। और तुस एह् तस्वीरें दे बिच दिक्खा करदे ओ कि एह् सारे तमाम ओह् एसी न, तिन्न एसी न जेह्ड़े लोकें ताईं, मरीजें ताईं जेह्ड़े वार्ड दे बिच जेह्ड़े लगाए जाङन। और इ'यां गै अस पिछले दिनें अगर गल्ल करचै ते इक रिपोर्ट दस्सी सी पीएचसी नंदपुर दी, और उत्थै बी खस्ता हालत ऐ। खासकर अगर गल्ल करचै ओह्दे अर्थवर्क दी करने दी जरूरत ऐ और बिल्डिंग बनाने दी जरूरत ऐ। ते इलाके दे डीडीसी, बीडीसी और जिन्ने बी डीडीसी इलाके दे न, उ'नें बी अग्गें औने दी जरूरत ऐ। और कन्नै गै कन्नै सरकार गी एह्दे पर कदम चुक्कने दी जरूरत ऐ कि उस पीएचसी गी बी ठीक कीता जा। और अज्जै कोला अगर गल्ल करचै ते विजयपुर एमरजेंसी हॉस्पिटल दे बिच मरीजें गी इक जेह्ड़ी अंदर ठंडी ब्हा जेह्ड़ी ओह् मिलनी और मरीजें गी अच्छी फैसिलिटी गी दिखदे होई विकास नारी जि'नेंगी आखेआ जंदा, डीडीसी शिल्पा दुबे होरें अज्ज अपने कैपेक्स बजट दे बिच्चा विजयपुर एमरजेंसी हॉस्पिटल गी जेह्ड़े एसी डोनेट कीते न ताकि मरीजें गी जेह्ड़ी बेहतर सुविधा जेह्ड़ी ओह् स्वास्थ्य दी और मिल सके। और जि'यां मोदी सरकार दा इक मिशन ऐ कि लोकें गी अच्छी स्वास्थ्य सुविधा और अच्छा विकास करियै देना, ओह्दी कड़ी गी अग्गें बधांदे होई डीडीसी होरें अज्ज एमरजेंसी हॉस्पिटल दे बिच अपने बजट दे बिच्चा जेह्ड़े न ओह् एसी डोनेट कीते न। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। अध्यक्ष राजेश ठाकुर ने मुलाकात की। इस मौके पर मुख्यमंत्री से अल्पसंख्यक आयोग और वक्फ बोर्ड के गठन की प्रक्रिया जल्द पूरा करने का आग्रह किया गया। इस पर मुख्यमंत्री ने जल्द से जल्द उचित कार्रवाई करने की बात कही। रांची के बिरसा मुंडा संग्रहालय में 9 और 10 अगस्त को हो रहे विश्व आदिवासी दिवस समारोह का बीजेपी ने विरोध किया है। बीजेपी के राष्ट्रीय सचिव आशा लकड़ा ने कहा कि बिरसा मुंडा संग्रहालय का निर्माण करोड़ों रुपए की लागत से हुआ था, पर आदिवासी दिवस समारोह के नाम पर संग्रहालय के बेशकीमती सामान को तोड़ा फोड़ा जा रहा है। दरभंगा। न्यूज़ 18 दी ग्राउंड रिपोर्ट च इक बार फिर तुं'दा स्वागत ऐ। ते अज्ज अस तुसें गी इक बार फिर अखनूर दे गढ़ी बिश्नाह नर्सरी बिच लेई आए आं। साढ़े कन्नै हार्टीकल्चर डिपार्टमेंट दे ज्वाइंट डायरैक्टर बने दे न, उं'दे कन्नै गल्ल करगे। अज्ज में तुसेंगी दस्सी ओड़ां, अज्ज उं'दा उत्थै विजिट हा, तां उ'नें चैकिंग बगैरा करा दे न, कि'यां प्यूंद कीते दा, उ'नें गाइड बी करा दे न। इस बारे गल्ल करने लेई साढ़े कन्नै ज्वाइंट डायरैक्टर जुड़े न। सर, अज्ज तुं'दा इत्थै विजिट रेहा, केह् आखना चाहगे तुस इत्थै? अस एक्चुअली जि'यां हार्टीकल्चर दियां नर्सरियां न इत्थै, जी, जी। ते साढ़ा मेन उद्देश्य एह् होंदा नर्सरियें बिच कि जेह्ड़े ग्राफ्टेड पौधे पैदा करने न, जी, जी। उं'दी इक टैक्नीक जेह्ड़ी ऐ उसी अस प्रोपोगेट करियै प्रॉपरली इंस्पैक्ट करना एह् कि क्या साढ़ी ग्राफ्टिंग जेह्ड़ी ऐ सक्सैसफुल होआ दी ऐ। जेह्ड़ी टैक्नीक्स अस अडाप्ट करा ने उं'दा अस स्टैंडर्डाइजेशन ऑफ टैक्नीक आखने आं कि प्रॉपरली स्टैंडर्डाइज होई जान, ताकि लोकें गी इक मैसेज चली जावै कि जेह्ड़ी एह् नर्सरी ऐ सिर्फ इत्थै मदर ब्लाक निं रेज होंदे, इ'नें मदर ब्लाक बिचों जेह्ड़ी अच्छियां वैरायटियां न, अच्छी वैरायटियें दे पौधे त्यार कीते जंदे, ताकि लोक जेह्ड़ी वैरायटी दिखदे न, जि'यां लीची दी ऐ, अमरूद दी ऐ जां कोई बी वैरायटी दिखदे न, उस वैरायटी दा जेह्ड़ा पौधा जेह्ड़ा त्यार होई जावै, ताकि लोकें गी उ'ऐ वैरायटी दित्ती जावै। जिसलै लोक लैन आन, ओह् दिक्खन भी इस वैरायटी दा पौधा, एह् फ्रूट जेह्ड़ा इस शकल दा होंदा ऐ। सर, जिस स्हाब दी साढ़ी जमीन ऐ, केह्ड़ा केह्ड़ा ज़्यादा जेह्ड़ा इसी किसान फ्रूट लाइयै ज़्यादा मुनाफा कमाई सकदा ऐ? दिक्खो जी, इक जेह्ड़ा सिट्रस दा बड़ा अच्छा स्कोप ऐ, बाकी अम्ब होई गेआ, लीची होई गेआ, क्योंकि जेह्ड़ा होंदा एह् क्लाइमेट दे स्हाब कन्नै होंदा और साइल दे स्हाब कन्नै होंदा। कुछ कुछ एरिया जेह्ड़े ओह् डोमिनेट करदे न मैंगो क्रॉप कन्नै, जि'यां अम्ब कुसै एरिया दा बड़ा अच्छा होंदा ऐ। इ'यां सिट्रस जाति दे पौधे न, जि'यां थुआढ़ा निंबू ऐ, मौसमी ऐ, किन्नू ऐ, इस जाति दे पौधे थोह्ड़ी जेही जित्थै ख'लके पासै रेतली जमीन होंदी ऐ, उत्थै अस सफारश करने कि सिट्रस जाति दे जेह्ड़े पौधे लाए जान। इ'यां गै लीची ऐ, जित्थै पानी दा सिलसिला अच्छा ऐ लोकें दा, ते उत्थै ओह् लीची दे वास्ते जान, क्योंकि सरकार ने इक revised modified high density scheme कड्ढी दी ऐ, जेह्दे च ग्राफ्टेड पौधें दा जेह्ड़ा प्रचलन जेह्ड़ा ओह् किसान तगर पुज्जै। ते ओह्दे च इक साढ़े जेह्ड़े ऐह्लकार होंदे न, horticulture development officer block level उप्पर बैठे दे होंदे न, इं'दे हार्टीकल्चर टैक्नीशियन होंदे न, ओह् किसान गी ओह्दी जमीन दी परख करियै अकॉर्डिंगली ओह्दी सफारश करदे न उसी कि भई तूं इस जमीन च तेरा अम्ब अच्छा होई सकदा, जां तेरी लीची अच्छी होई सकदी, जां तेरा सिट्रस अच्छा होई सकदा। सर, केह्ड़ी-केह्ड़ी स्कीम हार्टीकल्चर डिपार्टमेंट कोल ऐ जेह्ड़े किसान फायदा लेई अपनी आय दुगनी करी सकदा ऐ? केह्ड़ी-केह्ड़ी स्कीम? दिक्खो जी, पैह्ले टाइम हा कोई जि'यां कनाली च पंज बूह्टे अम्ब दे लगदे हे, अज्ज उ'ऐ अम्ब दे 25 बूह्टे लगदे न, क्योंकि ओह् हाई डैंसिटी स्कीम दा एह् आई गेआ कि कोई बी जेह्ड़ा किसान ऐ, ओह् टाइम निं ऐ अजकल चार पंज बूह्टे लाइयै ते इक न्यूट्रिशनल गार्डनिंग दी तरफ ओह् जंदा होंदा हा। हून एह् अस आखने कि इकनॉमिक जेह्ड़ा यील्ड जेह्ड़ा उसी ओह् चार पैसे कमाई सकै, ओह्दे वास्ते अस हाई डैंसिटी उप्पर आने आं। साढ़े कोल दो तिन्न किस्म दी स्कीम ऐ, इक मीडियम डैंसिटी दी ऐ, जि'यां अस जेह्ड़ा 400 बूह्टा दिन्ने आं इक स्कीम च, 20 कनालियें उप्पर। ते हून इक होर साढ़े कोल स्कीम आई दी, ओह्दे च 20 कनालियें उप्पर 500 बूह्टा अम्ब दा लगदा ऐ, 833 मरूद दा लगदा, अलग-अलग डैंसिटी दा सिलसिला कीता गेदा ऐ कि ताकि थोह्ड़ी जमीन चा बद्ध झाड़ लैता जावे। सर, सब्सिडी दे बारे च तुस केह् दसगे, जि'यां डिपार्टमेंट द्वारा दित्ती जंदी ऐ? दिक्खो जी, सब्सिडी इ'यां ओवरऑल 50% हर स्कीम च सब्सिडी ऐ। ते हून जि'यां में पैह्लें थुआढ़े कन्नै गल्ल करा दा, जि'यां रिवाइज्ड हाई डैंसिटी इक स्कीम ऐ, ओह्दे च 50% सब्सिडी ऐ, प्लस जेह्ड़ियां अच्छियां कंपनियां पैनल कीती दियां न, और जेह्ड़े इंपोर्टेड बूह्टे न, अच्छी वैरायटी दे बूह्टे न, जेह्ड़े मतलब अच्छी तरह ब्राउज करे, जेह्ड़ियां वैरायटियां अजें जम्मू च नेईं आई दियां, असें ओह् साढ़े कोल लिस्ट ऑफ वैरायटीज न, ओह् हर क्रॉप दे बिच न, जि'यां मैंगो ऐ, सिट्रस ऐ, लीची ऐ, गावा ऐ, उ'नें वैरायटियें दी इक सफारश कीती जंदी ऐ। और किसान कोल ऑप्शन ऐ, एह् बी निं ऐ कि उसी आखगे तूं फलानी जगह दा ले, किसान कोल ऑप्शन ऐ, उत्थै लिस्ट ऑफ नर्सरीज आई जंदा। किसान आखदा जी मिगी इस नर्सरी तों इन्ने बूह्टे चाहिदे न, एह् नर्सरी ज़्यादा अच्छी ऐ, ओह् अपनी तसल्ली करेगा, फिर ओह् टिक करेगा, फिर हार्टीकल्चर डेवलपमेंट ऑफिसर कोल अपना फार्म भरग ऑनलाइन, सारा सिस्टम ऑनलाइन ऐ, बिल्कुल ट्रांसपेरेंट सिस्टम ऐ। और सब्सिडी जेह्ड़ी ऐ ओह्दी बैंक अकाउंट च जाग पूरी। सर, उस किसान दी तुस केह् आखना चाह्गे जेह्ड़ा हार्टीकल्चर डिपार्टमेंट दी सैह्योग नेईं लैंदा, ओह्दे बूह्टे बगैरा खराब होई जंदे, केह् आखना चाह्गे उस किसान दी तुस? दिक्खो, अस किसान गी इक संदेश देगे कि तुस जेह्ड़ा थुआढ़े बूह्टे खराब होंदे जां कोई बी प्रॉब्लम होंदी, इक डिपार्टमेंट दी तरफा प्रॉपर इक कैलेंडर इशू कीते दा होंदा ऐ, उस कैलेंडर दे उप्पर ऑपरेशंस दित्ते दे होंदे न कि केह्ड़े म्हीने केह्ड़े ऑपरेशन करदे न, जेह्दे कन्नै किसान थोह्ड़ी चूक करी जंदा। चूक कन्नै केह् होंदा कि ओह् जेह्ड़ी बमारी जां कीड़ा ओह् अनटाइमली लग्गी जंदा, बूह्टे सुक्की जंदे कुतै, ते जेह्दे कन्नै ओह्दा बड़ा हारा नुकसान होई जंदा। अस इ'यै संदेश दिन्ने आं कि जेह्ड़ा बुलेटिन अस टाइम टू टाइम अखबारें च बी दिन्ने आं कि हून मौसम खराब ऐ जां बरखा ज़्यादा आई गेई ऐ, तुसें ओह् ड्रेन करना पानी जां एह् स्प्रे करना जां एह्कड़ा हैल पाना, जि'यां जि'यां मैह्कमा सफारश करदा ओह् किसान भ्राऽ उसी अपने लागू करन ओह्। सर, इक आम किसान दी तुस केह् आखना चाह्गे ओ? दिक्खो, आम किसान वास्ते साढ़ा इक बड़े क्लियर कट शब्दें च इक मेरा संदेश आम किसान उप्पर कि जेह्ड़ा हार्टीकल्चर इक ऐसा शोबा ऐ कि तुस एह्दे च बैठे बठाए इनकम करी सकदे ओ, क्योंकि एह् होंदा इक जि'यां थुआढ़ा पुत्तर इक आइयै तुसेंगी अग्गें कमाइयै दिंदा, इ'यां थुआढ़े बूह्टे जेह्ड़े लग्गे दे होंदे न, एह् बी अजकल बूह्टा ओह् निं ऐ कि 10 सालें बाद देगा, 3 साल बूह्टा बाद अच्छा फ्रूट देई ओड़दा, जेह्ड़ा ओह् फ्रूट ओह् बजार बेची सकदा। ते लिहाजा जमीन कोई खेड़ी निं छोड़ो, कोई बी जमीन ऐ, सरकार कोल अज्ज 1 कनाल कोला लेइयै ते 40 कनाल तगर स्कीम ऐ, कोई ओह्दे च लिमिट नेईं ऐ। पानी दा सिलसिला बी अस बोर बी देआ ने ओह्दे वास्ते, ओह्दे वास्ते फिर बाद च ओह् अच्छा जिसलै फ्रूट होई जंदा, पैक हाउस बी देई ओड़ने उसी, वर्मी कंपोस्ट यूनिट ऐ साढ़े कोल, वर्मी बैड्स देआ ने उसी अस, IPM, INM, organic वास्ते अगर कंपोस्टिंग दा कोई यूनिट बनाना चांह्दा, मतलब हर लिहाज कन्नै हून एह् हार्टीकल्चर इक इंडस्ट्री बनी चुके दा ऐ। किसान साढ़े कन्नै जुड़ग, किसान हर शोबे कन्नै, हर तरीके कन्नै फायदा लेई सकदा। ते ओह् दिन दूर नेईं, जि'यां साढ़े प्रधानमंत्री होर आखदे न, ओह्दी डबलिंग फार्मिंग इनकम होई चुकी दी ऐ, अस ते आखने त्रुगनी होई जावे अग्गें। जी, जी। एह् साढ़े कन्नै हार्टीकल्चर डिपार्टमेंट दे ज्वाइंट डायरेक्टर, जि'नें दस्सेआ कि साढ़े कोल बड़ी सारी स्कीमां न, इ'नें जेह्ड़े फार्मर्स न, उ'नेंगी स्कीमें दा फायदा लैना चाहिदा और हार्टीकल्चर डिपार्टमेंट हर बेल्लै इं'दे किसानें दी हैल्प लेई त्यार ऐ। न्यूज़ 18 लेई सुनील सिंह बाऊ, अखनूर। तुस दिक्खा दे ओ न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। रियासी दे बिच इकलौती इक स्पोर्ट्स ग्राउंड ऐ, जेह्दे बिच हर इक स्पोर्ट्स एक्टिविटी जेह्ड़ी ऐ, ओह् करवाई जंदी ऐ। अस इस बेल्लै बिल्कुल उस गेट दे बिल्कुल कोल खड़ोते दे आं, जित्थां एंट्री होंदी ऐ, लेकिन इस गेट गी जेह्ड़ा ऐ, ओह् मौजूदा टाइम च जेह्ड़ा ऐ, ओह् बंद रक्खेआ गेदा ऐ, ताले लाए गेदे न। और तुसें गी इक जेह्ड़ी हैरानजनक जेह्ड़ी गल्ल तुसें गी दस्सने जा दे आं, जि'यां कि अस गेट खोह्लने दी कोशश करने आं, लेकिन एह् गेट जेह्ड़ा ओह् खु'ल्ली निं पांदा, की के इत्थै वैल्डिंग दे जेह्ड़े न, वैल्डिंग जेह्ड़ी ऐ ओह् करी दित्ती गेदी ऐ और एह् गेट जेह्ड़ा टोटली जेह्ड़ा ऐ ओह् बंद करी दित्ता गेदा। और अगर अंदर दी सूरत हाल दी गल्ल करचै ते बरसांती जेह्ड़ा इस बेल्लै घाऽ जेह्ड़ा ऐ ओह् जेह्ड़ा बड़ी हाइट च जेह्ड़ा उग्गी चुके दा ऐ और जेह्दी बजह कन्नै जेह्ड़े इक्का दुक्का खिलाड़ी जेह्ड़े न ओह् इस ग्रिल गी जेह्ड़ा क्रॉस करियै अंदर खेलने गी पुजदे बी हैन, उ'नेंगी बड़ी ज़्यादा दिक्कत जेह्ड़ी ऐ ओह् पेश आवा दी ऐ। मेरे कन्नै स्पोर्ट्समैन इस बेल्लै मौजूद न मुदस्सर, और एह् डेली इस ग्राउंड च जरूर आंदे जंदे हे, लेकिन हून जेह्ड़ी ऐ ग्राउंड बंद ऐ। किस कारण बंश जेह्ड़ी ऐ बंद ऐ, एह्दा अजें तगर पता नेईं ऐ। फिलहाल एह् जम्मू कश्मीर स्पोर्ट्स काउंसिल दे अंडर एह् ग्राउंड ऐ और रियासी एडमिनिस्ट्रेशन बी एह्दी देख रेख जरूर रखदी ऐ। मुदस्सर जी, तुस स्पोर्ट्समैन ओ ते क्रिकेट खेलदे हे, ते हून केह् लग्गा दा तुसेंगी कि हून जेह्ड़े बच्चे जेह्ड़े हून इसी क्रॉस करियै अंदर जाने गी मजबूर होई चुके दे न, केड्डा बड्डा इस बेल्लै जेह्ड़ा युवें गी इस बेल्लै दुख होआ दा ऐ? बिल्कुल करण जी, बहुत बहुत शुक्रिया तुं'दा एह् आह्ली खबर चलाने लेई, की के दिक्खो, जे अगर गल्ल करचै अज्ज दी रोजगार दी, ठीक ऐ, इक ते मुड़े पैह्लें ही बेरोजगार न, दूए नंबर स्पोर्ट्स ग्राउंड बिच म्हेशा हर कोई मुड़ा चांह्दा कि ओह् सवेरे सवेरे इद्धर आइयै अपनी स्पोर्ट्स दी एक्टिविटियां करन, कोई एक्सरसाइज करा, कोई किश करा दा। कन्नै बच्चे खेलने आंदे, अज्ज जेह्ड़े बच्चें गी शौक पवा दा दिन बर दिन, जि'यां साढ़े जम्मू कश्मीर दे मुड़े नांऽ रोशन करा दे बाह्र जाइयै स्टेटें दे, ते रियासी स्पोर्ट्स ग्राउंड बहुत बड्डी ऐ, एह्दे च कोई शक्क निं ऐ, लेकिन एह्दे च तवज्जो फरमाई जा। एह्दी हालात दिक्खो, अंदर जड़ी बूटियां इ'यां बिल्कुल फैला दी। एल्लै बरसाती दिनें इ'नें कंट्रोल करना बहुत जरूरी ऐ। उप्परा इन्फैक्शन दे ज्यादा चांसेस रैंह्दे कि कुसै एलर्जी होआ दी, किश होआ दी। सप्प कीड़े दी ब्हार ऐ, सप्प कीड़े इस बेल्लै ज्यादातर मंडरांदे होई लभदे रौंह्दे न ते होर इन्नी बुरी हालत ऐ। होर कन्नै ग्राउंड दा गेट बंद करना, एह् कुत्थै तक्कर स्हेई ऐ? दिक्खो, ग्राउंड दा गेट बंद करन दा बिल्कुल गलत स्टैप ऐ जेह्ड़ा चुक्के दे न। बिल्कुल वैल्डिंग करियै सैट्ट करी ओड़े दा कि एह् खोलना ही निं, अज्ज तो बाद बंद करी ओड़ना। अगर में फ्रंट गेट दी गल्ल करां, उद्धर पार्किंग लाने दी जगह बिल्कुल निं ऐ। एह् बैक साइड ही जित्थै लोक आइयै अपने बाइक, स्कूटी जां मोटरसाइकल लेइयै किश बी आइयै पार्किंग लाइयै इद्धरों अंदर जाई सकदा बंदा, लेकिन पार्किंग लानी कुत्थै? इ'नें ओह् ना ते रियासी कोई पार्किंग ऐ ते उप्परा ग्राउंड दी हालत दिक्खो खस्ता होई दी ऐ। एह् ना अंदर ही जिम ऐ, तो जिम दिक्खो अंदर जिम बंद होई दी, जिम कैह्ली लाई दी फिर? ओह् एह् डब्बे डुब्बे चुक्कियै बाह्र लाई ओड़दे साइड उप्पर, जिम कोई जाना कि'यां अगले बंदे ने इत्थां? ना इत्थै टप्पन होंदा, ना किश, बिल्कुल बंद करी ओड़े दा। एह् गलत गल्ल ऐ, इसी दिक्खियै एह् रवैया गलत ऐ, इसी तवज्जो फरमाई जाए। इ'नें स्टैप अगर रियासी होन ते तां ते बुरी हालत ऐ रियासी दी। बुरी हालत ऐ। मुदस्सर जी, तुस मिगी सनाएओ कि रियासी थमां ऐसे प्रतिभाशाली बच्चे न जेह्ड़े इत्थां अग्गें बधियै जाई सकदे न, लेकिन उं'दे कोल प्लेटफार्म निं ऐ, इकलौती ग्राउंड ऐ। क्या तुसेंगी लगदा ऐ कि रियासी दे बिच इक कोई अल्टरनेट ग्राउंड जेह्ड़ी ऐ, ओह् होर होनी चाहिदी ऐ? की के जिस बेल्लै इलैक्शन होंदे न, इलैक्शन दे तौर उप्पर बी दिक्खेआ जंदा कि बस स्टैंड इस ग्राउंड गी बनाया जंदा, सारियां गड्डियां जेह्ड़ियां न इत्थै गै आई जंदियां। 15 अगस्त होऐ जां 26 जनवरी होऐ, गणतंत्र दिवस, स्वतंत्रता दिवस होऐ, ओह् इत्थै गै बनाया जंदा। क्या तुसेंगी लगदा निं कि इक ग्राउंड होर होनी चाहिदी? दिक्खो, ग्राउंड बिल्कुल बहुत जरूरी ऐ। ग्राउंड जां ते बस स्टैंड कोई नमां बनाई जाए जां कोई ग्राउंड अच्छी बनाई जाए, क्योंकि अगर इक साढ़े रियासी दा म्हेशा दिक्खेआ कि फैंसिंग इक ऐसी कंपटीशन जेह्दे साढ़ा मुड़ा जाइयै नैशनल करा लगातार फैंसिंग, बाकी गेमें च की निं ऐ? क्योंकि फैंसिंग गी प्रॉपर इक अंदर ग्राउंड बनाई, स्टेडियम बनाए दा, इंडोर स्टेडियम, जित्थै जाइयै खेली सकदे ओ। ते ग्राउंड चाहिदी स्पोर्ट्स आह्लें लेई। ओह् वालीबाल दा कोर्ट बनाए दा, ओह् अज्ज धोड़ी इनैगुरेशन निं होआ, ओह् उ'आं खराब होई जाना, जि'नें बने दा उ'ऐ खराब, नैट दी बुरी हालत ऐ। अंदर ग्राउंड प्रॉपर मेंटेन चाहिदा। इसी सिक्योरिटी गार्ड बी लग्गे दे न, लेकिन छुट्टी ऐ, कोई किद्धर ऐ, कोई किद्धर, कोई तवज्जो निं फरमा दा, सारे अपने अपने बिजी न। मतलब मिनिस्टर दी गल्ल करचै, ओह् आखदे कि साढ़े इत्थै कक्ख निं, एल्लै गौरमैंट रूल चला दा भाई, एल्लै गवर्नर रूल ऐ, अस केह् करी सकने आं? ते गवर्नर रूल ऐ भाई साहब, इसी तवज्जो फरमाओ, एह् चीज संभालो। सरकारी पैसे इन्ना नेईं दुरुपयोग मत करो, रियासी लोक हैन, इसी तवज्जो फरमाई जाए। बिल्कुल। बिल्कुल, बिल्कुल। एह् स्पोर्ट्समैन मुदस्सर हुसैन और एह् बिल्कुल तफसीलात दस्सा दे न कि रियासी एडमिनिस्ट्रेशन इस बेल्लै जेह्ड़ा ओह् अपना रवैया जेह्ड़ा ओह् ठीक तरीके कन्नै अपना दी नेईं ऐ, जेह्दी बजह कन्नै आम लोकें गी जेह्ड़ा ओह् नुकसान होआ दा, खास करियै युवाएं गी इस बेल्लै, मुड़े शुड़ें गी जेह्ड़ा ओह् खासा जेह्ड़ा नुकसान होआ दा ऐ। इस बेल्लै स्पोर्ट्स स्टेडियम, जनरल जोरावर सिंह स्पोर्ट्स स्टेडियम ऐ एह् रियासी दा इकलौता स्पोर्ट्स स्टेडियम, और इकलौता स्पोर्ट्स स्टेडियम इस बेल्लै किस हालात बिच ऐ तुस दिक्खी सकदे ओ। हालात जेह्ड़े न ओह् काफी ज़्यादा खराब न। और दूए नंबर इस गेट गी बंद करना जेह्ड़ा ओह् कुतै ना कुतै जेह्ड़े युवा न उं'दे आस्तै कुतै ना कुतै उं'दी फ्यूचर आस्तै इक बड़ा बड्डा नुकसान ऐ। और एह्दे कन्नै गै अंदर तुसें गी दस्सी ओड़चै कि दिलबाग सिंह होर आए हे, जेह्ड़े इत्थै आनियै उ'नें उद्घाटन कीता हा इस जिम दा। हून तुसें गी मेरे वीडियो जर्नलिस्ट तस्वीरां दस्सने दी कोशश करङन। एह् स्पोर्ट्स जिम ऐ जेह्ड़ी ऐ, ओह् इत्थै अंदर जरूर लग्गी दी ऐ। और लेकिन इत्थै कोई जिम करने गी जाए ते जाए कि'यां जाए, की के गेट गै जेह्ड़े न ओह् बंद करी दित्ते गेदे न। हून नुकसान जेह्ड़ा ऐ ओह् लोकें गी, शैह्रदारें गी होआ दा ऐ, उ'नें बच्चें गी होआ दा जेह्ड़े बच्चे कुतै ना कुतै स्पोर्ट्स बिच गै अपना भविष्य कुतै तराशना चांह्दे न। न्यूज़ 18 नेटवर्क आस्तै करणदीप सिंह, रियासी।